रायगढ़ ले सटे किरोड़ीमल नगर म पाछू दिन एटीएम अउ कैश वैन म दिन दहाड़े ड्राइवर अरविंद पटेल के गोली मार के हत्या अउ 14.5 लाख लूट के घटना ले पूरा प्रदेश म हड़कंप मच गइस। सीसीटीवी कैमरा फुटेज, ग्रामीण मन के सहयोग, पुलिस के तत्परता अउ बहादुरी के खातिर अपराधी मन 10 घंटा के भीतर ही पुलिस गिरफ्त म आ गिन, जेकर खूब सराहना होवत हे। गंभीर रूप म घायल गार्ड के इलाज जारी हे। ये बीच म अभी तक लुटेरा मन के गोली ले मौत होए ओ व्यक्ति के परिवार के भविष्य ल लेके कोई ठोस पहल या आश्वासन देखे बर नइ मिलत हे। आप मन ला बता देवन कि कैश वैन ले ड्राइवर अरविंद पटेल बरमकेला ब्लॉक के भीखमपुर के रहवइया रहिस, जेन हर रायगढ़ म रहिके कैश वैन कंपनी म ड्राइवर के नौकरी करत रहिस। बाल बच्चा मन ला पढ़ात लिखात परिवार के आसरा अउ सहारा रहिस। सर, आप मन देख सकत हव, दोनों बच्ची भवानी बाल विद्या मंदिर रायगढ़ में पढ़ाई करत रही। अब ये सब स्थिति के बाद के उनके भविष्य लेकर के बहुत सारे परेशानी है, चिंता है। उनकी पढ़ाई ला लेकर के, आगे के पारिवारिक स्थिति ला देख करके, आर्थिक परिस्थिति ला देख करके एक उम्मीद, एक चिराग बुझ गिस हे, जेकर बर शासन प्रशासन ले लेके संबंधित कंपनी ला ध्यान दे के जरूरत है। आने वाला समय में उनके भविष्य कैसे उज्जवल हो। इस किरोड़ीमल नगर में लूट के घटना ला अंजाम देने वाला अपराधी मन के द्वारा जो निरीह ड्राइवर के हत्या किए गिस, आज हम उनके घर में हम पहुंचे हवन। आज उनके घर में जानना चाहबो, उनके परिवार में जानना चाहबो कि क्या स्थिति है, क्या हालात है। ये हमारे बीच में उनके पिताजी हैं, हम उनसे जानना चाहबो, आप उनके क्या नाम है? श्याम पटेल। तो आप उनके घर एक ही लड़का है? दो ठो लड़का है और छोटे लड़का। छोटे लड़का है। तो कब से उन्हें इनके एटीएम के जो 7-8 साल हो गए। 7-8 साल हो रहा है। तो ओकर के लड़की लड़का का है? दो ठो लड़की। दो ठो लड़की। लड़की छोटा सा। शादी के साल हो गई? शादी करीबन 15 साल हो गई। तो लड़की लड़का करत रखी, लड़की छोटे थी, दोनों लड़की कौन कौन ए बेबी, के साल का है? एक ठो लड़की है 12 साल करीबन है, एक ठो 9-10 साल, 8-9 साल। कहाँ पढ़त पढ़ा वो? एक ठे रायगढ़ में पढ़त रहिस और पहली दोनों रायगढ़ में पढ़त रहिस, लेकिन एक ठो अभी हमारे गाँव के पढ़त रहिस। बड़े। यहाँ मन के भाई हैं, आप मन ले छोटे रहिन कि बड़े रहिन? मोर ले छोटे रहिन। आप मन के क्या नाम है? प्रदीप पटेल। प्रदीप पटेल जी। हाँ। अच्छा, ये घटना जो होइस तो आप मन ला कैसे खबर लगिस? हमन ला, हमर भाई, हमर चाचा एक ठो तराई मांग करथे, वो व्हाट्सएप देखिस, सब फोन करिस हमन ला। हाँ, हमन ला। और लगभग 2 बजे की घटना है, कै बजे खबर मिलिस आप मन ला? हमन ला वही 2-2:30 बजे हम। अब जब ए अनहोनी होगे त ओकर दू झन पढ़इया छोट-छोट नोनी मन बेसहारा होगिन। जीवन म उजियारा लाए के सपना म अंधियारा छा गे हे। अरविंद पटेल जी के धर्मपत्नी जी हैं, उनसे जानना चाहबो कि आप मन जउन कंपनी में काम करत रहिन, ओकर ले कुछ सहयोग, कुछ आश्वासन मिलिस हे, का स्थिति है, या का बोलना चाहत हे कुछ, अपन हिसाब से बताओ। कुछ नहीं। मेरे पति तो चले गए, मेरे बच्चे लोग किसके सहारे रहेंगे? मेरे आगे तो अंधियार है। शासन प्रशासन से मैं कुछ मांगू हूँ, मेरे बच्चे लोगों के पढ़ने के, भविष्य आगे के बनाने के। जैसा कि इनका कहना है, जैसे कि उन्होंने बताई ना भैया कि अरविंद पटेल जी जो भविष्य के सहारा रहिन, सब कुछ रहिन, ओकर जाए में सब कुछ अंधियार हो गए। भविष्य बच्चा मन के कैसे बने, आगे आर्थिक हालत कैसे सुधरे, ये दिशा में शासन प्रशासन और कंपनी ध्यान दे। अभी तक के मला कहीं से कोई आसरा, कोई उम्मीद नहीं मिलिस हे। आप मन और कुछ कहना चाहते हो? छत्तीसगढ़ी में बता दो। बच्चे लोगों को भविष्य को सरकार बनाए। जैसे कि अभी विषम परिस्थिति में, दुख के बेला में ज्यादा कुछ नहीं बोल पात हे। समझे के विषय हे शासन ला, प्रशासन ला, कंपनी ला और जिम्मेदार व्यक्ति मन ला कि एमन के भविष्य कैसे बने, कैसे उज्जवल हो, कौन दिशा में कार्य हो सके, ये सोचे। कौन क्लास में पढ़त हस? सेवेंथ में रहा, आठवीं जाऊँ। अच्छा, कौन से स्कूल में? कौन से स्कूल में स्वामी शिवानंद एजुकेशन इंस्टीट्यूशन, भीखमपुरा। अच्छा, तो आपका क्या नाम है? स्वाति पटेल। कहाँ पढ़ रहा था? भवानी बाल विद्या मंदिर स्कूल पे। अच्छा, कौन सा क्लास में? मैं अभी सेकंड में थी, अभी थर्ड में जाऊंगी। अच्छा, क्या नाम बताए? स्वाति पटेल। स्वाति पटेल। और आपका क्या नाम बताए? वर्षा पटेल। वर्षा पटेल। अच्छा। घटना के बाद अपराधी शिकंजा म हे अउ सब तरफ पुलिस के सराहना होवत हे। ए बीच घायल गार्ड अस्पताल म जीवन मृत्यु ले संघर्ष करत हे, त ड्राइवर अरविंद पटेल के परिवार म अंधेरा छा गे हे। अभी तक कोई ठोस पहल या आश्वासन न संबंधित कंपनी ले मिलिस हे, न ही शासन प्रशासन। जनप्रतिनिधि तरफ ले ये बात जरूर आय हवय के एसपी ह 50,000 देहे के घोषणा करे हे। अब जइसन भी हो, सच तो ये हे के वारदात म अगर कोखरो जीवन म अंधियारा छाय हे, त दू मासूम बेटी अउ ओखर माँ के, जेन मन के जिंदगी म ये घटना ह अंधेरा ला दिस। अब जरूरत हवय जिम्मेदार मन ला उनकर जीवन म उजियारा लाए के। रायगढ़ के बरमकेला ले मोहन नायक के रिपोर्ट।